आजिर पार्सल रे कौन अच्छी तो चलतु या ओपन करवा आ देखा या भितर कौन अच्छी। यही प्रोडक्ट ऑर्डर करी मु फ्लिपकार्ट रु आउ एटा थिला गोटे सीलिंग लैम्प जोटा कि मु मोर किचन पई ऑर्डर करथिली। तो चलतु देखा या भितर कौन कौन अच्छी। फास्ट थिला एठी किछि वुडन पीसेस जोटा को आपण निजे ही घरे असेंबल करि परिबे। तापरे थिला एठी गोटे वायर जोटा कि इलेक्ट्रिक रे आपन को कनेक्ट करिया को पड़िबो। आउ तापरे थिला गोटे छोटा बल्ब। प्रोडक्ट रो क्वालिटी मते बहुत बढ़िया लागितिला। आउ याको मु बहुत कम प्राइस रे भी ऑर्डर करथिली। तो निहाती आपण जदि चाहिबे याको आपण किचन पई किंबा आपण डाइनिंग एरिया पई ऑर्डर करि परिबे। आउ एठी गोटे मैनुअल पेपर भी थिला आपण को असेंबल पई भी बहुत इजी हबो। आउ एम्ति ही किछि सेट करा हेतला मो किचन रे। आउ सेट कला परे देखंतु तार लुक केते सुंदर आछे। प्रोडक्ट रो लिंक दरकार थिले कमेंट सेक्शन रे लिंक लिखि दियंतु आपन को प्रोडक्ट रो लिंक मिलि जिवो। आशा करछि वीडियोटी समस्त को पसंद आस्थिबो। वीडियो भल लागिथिले लाइक शेयर और सब्सक्राइब कर नियंतु।